जोहार, ओलगदन होरमारिन, जमा कुँड़ुख़ बगारो, एकासे रअदर गुट्ठी, एंगा लग्गी कि होरमर कोड़े रअदर होते, अरा नीम जे रअदर, जे रैन कट्टा के लिए जे रई, एग्जाम गे रई, अदी तैयारी नना लक्कादर। तो इन्ना जे रई नाम, ई 11th ता, जे 11th class रई, अदी गही मेन्ता गही कत्था ननोत नाम। तो मेन्ता जे कसबा रई, अन्ने लेखा नाम एरोत, दरा एरोत के बग्गे नाम नना ओंगदत। एकासे एकासे मेन्ता बरो, अन्ने लेखा नीम इदी गही उत्तरा कमेंट नन्ते कालके। अच्छा, तेंगना ती मुन्द तेंगा लक्कादन कि ई जे मेन्ता जे बरई, ईद एकसन एकसन एकजगोती बरई। तो इन्ना ता जे रई, इन्ना हनी मातृभाषा, अरा इदिन हनी कोर लैंग्वेज हूँ बअनर, अरा इदी संगे संगे इदिन इंटर नू हनी 50 मार्क्स, 50 मार्क्स आबो हूँ कुँड़ुख़ बअनर इदिन, एन्ने लेखा। अदी गही नाम कत्था ननोत, अदी गही मेन्ता एरोत। तो ई जे मेन्ता जे बरो, आद ऑब्जेक्टिव बरो, अरा इदिन बआ ओंगदत MCQ, multiple choice question. ठीक रई? इय्या नू ओन्टा हनी मेन्ता रओ, अरा अदी गही हनी नाख़ गोटांग उत्तरा चिचका मनो, अइय्या नू ओन्टा चाजना रई। अरा अदिन ओएमआर सीट नू टूड़ना दरा तेंगना रई। तो इय्या नू जे बचना बो पुथी रई, आद रई हनी चाजका कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी, ई पुथी रई, जे जनजातीय भाषा अकादमी ती उरखका रई, अइय्या जोक्खा, अरा ओन्टा पुथी रई, हनी कत्था आइन, अइय्या ती रई। तो कत्था आइन ती बग्गे मल रई, कत्था आइन ती बस बरो संगी बक अरा बिड़दो बक, ई बग्गे कत्था रई। ठीक रई? तो लेगेन ती नाम एरोत लोहोत, सिलेबस की कत्था मनो कालो, लिंक चिचलो, अजगोती नीम डाउनलोड ननके लोहके। ठीक रई? अच्छा, इदी गही ओन्टा और कत्था तेंगन, इदी ती मुन्द जे ओन्टा ऐप रई, हनी इदा रंपा एकेडमी, असन हूँ जे मेन्ता जे रई, आद असन ख़क्खरो कालो, असन हूँ काला दरा नीम ऑनलाइन टेस्ट प्रैक्टिस नना ओंगदर, ईद जमा फ्री रई। ठीक रई? लेगेन ती। तो मेन्ता नाम ओरे ननोत, तो हुरमी ती मुन्द नू जे मेन्ता रई, अदिन निम्है मुन्दहारे उइय्या लक्कादन। हुरमी ती मुन्द नू रई मेन्ता, जतरा, ख़द्दी अरा करम डंडिन डब्ल्यू.जी. आर्चर ख़ोंड़चस दरा पुथी कमचस। आ पुथी गही नामे तेंगा। आ पुथी गही एन्देर नामे रई, जितना जानी डंडी उठे रहचा, आस हुरमी डंडिन ख़ोंड़चस दरा ओन्टा पुथी कमचस। तो आ पुथी गही नामे तेंगना रई, तो ऑप्शन चिचका रई, लील ख़ोरा ख़ेख़ेल, ख नू रई कुँड़ुख़ सैया, ग नू रई ख़ेड्ड चम्बी, घ नू रई धुमकुड़िया, घुमकुड़िया पुंजा केरकी रई, धुमकुड़िया। ठीक रई? तो तेंगा अन्ती, इय्या नाम एन्दरा मनो, जतरा अरा ख़द्दी अरा करम डंडिन डब्ल्यू.जी. आर्चर्स ख़ोंड़चस दरा पुथी कमचस। आ पुथी गही नामे तेंगा। एन्दरा रई ऑप्शन, क नू रई लील ख़ोरा ख़ेख़ेल, ख नू रई कुँड़ुख़ सैया, ग नू रई ख़ेड्ड चम्बी, घ नू रई धुमकुड़िया। तेंगा अन्ती? तो इदी गही उत्तरा मनो कालो लील ख़ोरा ख़ेख़ेल। ठीक रई? कोड़े रई अन्ती? तो पुना मेन्ता तरा नाम अंड़सोत अक्कुन। पुना मेन्ता एन्दरा रई, अदिन एरोत। निंग्है ख़ेड्ड चिन्हा नू उर्बय, एंगा तनी कुना अड्डा चिआ। इय्या नू पाड़ुस उर्बय नेकन बाचका रअदस। ई जे टीप रई, हनी ख़ेड्ड चम्बी, इय्या नू इदी गही हनी टुड़ुस ने तलदस। तो इय्या नू जे टुड़ुस जे रअदस, आस एन्दरा बआ लक्कादस। ठीक रई? तो इय्या नू जे हनी टुड़ुस नेकन उर्बय बाचकादस। ऑप्शन क, डीसी साहेबस, ऑप्शन ख, धर्मेस, ऑप्शन ग, हेमंत सोरेन, ऑप्शन घ, कार्तिक उराँव। तो उर्बा ने रई, हुरमी ती कोहाँ उर्बस ने रअदस? धर्मेस रअदस। तो इय्या नू उत्तरा मनो कालो धर्मेस। एरोत अन्ती इदी गही उत्तरा एन्दरा रई? इदी गही उत्तरा रई धर्मेस। ठीक रई? लेगे अन्ती, कोड़े अन्ती, नाम पुना मेन्ता तरा कालोत। ख़द्द परिया टीपन ने टूड़का रअनर? तेंगा। ख़द्द परिया टीप रई, इदिन ने टूड़का रअनर? तो ऑप्शन नू चिचका रई, निर्मल मिंज, जुएल लकड़ा, अहलाद तिर्की, दौले कुजूर। तो ने इदिन टूड़का रअनर, तेंगा इदिन चाड़े से चाड़े। तो ई ख़द्द परिया टीपन टूड़का रअदस, तेंगा इदिन। ख़द्द परिया टीपन टूड़का रअदस जुएल लकड़ा। ठीक रई? कोड़े रई अन्ती, एरो तो कुन पुना मेन्ता तरा। हीरा नागपुर नू एन्दरा निंदका रई? तेंगा। हीरा नागपुर, एकादिन छोटा नागपुर बाचका रअनर, हीरा नागपुर। तो हीरा नागपुर नू एन्दरा निंदका रई भया, हनी टीप लेखा तेंगके, जे टीप नू तेंगका रअनर अदिन तेंगना रई। तो ऑप्शन क नू चिचका रई पखना, ऑप्शन घ नू चिचका रई धर्म खुर्जी, ऑप्शन ग नू चिचका रई ख़ज्ज, और ऑप्शन घ नू चिचका रई पाप। एन्दरा बअदस, टीप नू टूड़ुस बअदस, नेहा राजी हीरा नागपुर नू धर्म खुर्जी निंदका रई भाई। तो एन्दरा मनो कालो, इदी मतलब मनो कालो, इदी उत्तरा जे मनो कालो, धर्म खुर्जी। तो इदी एरोत एन्दरा रई, इदी गे रई उत्तरा रई धर्म खुर्जी। लगे अन्ती कोड़े। ख़ोरना साहे टीपन ने टूड़का रअनर? तेंगा निकिर, तेंगा ओंगदर। एन ऑप्शन चिचका रई, अहलाद तिर्की, ऑप्शन हनी नू रई रेव एगिरगनाड, ऑप्शन नू रई जम्बुआ कुजूर, और ऑप्शन नू रई जुएल लकड़ा। एन्दरा बाचकादस, जेठे अरगी बिरी पतझड़ मनी। ई टीप नू ने टीपन टूड़का रअनर? इदिन तेंगा। ई टीपन टूड़कादस, ने टूड़की? जुएल लकड़ा। एरोत अन्ती। ख़ोरना साहे टीपन ने टूड़का रअनर, इदिन जुएल लकड़ास टूड़का रअदस। कोड़े अन्ती। जेठे अरगी होले पतझड़ मनी, ख़ने ख़ेख़ेल एन्दरा ननी? तेंगा। मेनर का से टीप जे रई ख़ोरना साहे जे जुएल लकड़ास टूड़कादस, आ टीप नू एन तेंगका रई। ता टीप लेखा दिम तेंगना रई कि इदिन एन्दरा ननी, ख़ेख़ेल जे रई आद एन्दरा ननी। तो ऑप्शन क नू रई पच्चा किचरी लिबड़ी, ऑप्शन ख नू रई परता धसी, ऑप्शन ग नू रई मन मास पीटी, ऑप्शन घ नू रई ख़ल्ल नू पुना ख़ज्ज कमी। तो टीप नू दी चिचका रई, जेठे अरगी बिरी पतझड़ मनी, पच्चा किचरिन ख़ेख़ेल लिबड़ी दई गोई। ठीक रई? तो इदिन रई, इदिन मनो कालो पच्चा किचरिन लिबड़ी। एरोत अन्ती। जेठे अरगी होले पतझड़ मनी, आ ख़ेख़ेल एन्दरा ननी? पच्चा किचरी लिबड़ी। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालोत ना। बिज्जना गही बिड़दो बक एन्देर मनी? तेंगा। तो एन्दरा मनो बिज्जना गही बिड़दो बक? ऑप्शन नू चिचका रई, क नू चिचका रई बेद्दना, ख नू चिचका रई पुत्तना, ग नू चिचका रई माख़ा, और घ नू चिचका रई पैरी। एन्दरा मनो? बिज्जी होले एन्दरा मनी? बिज्जी होले भाई पुत्ती। हाँ? तो इदी मनो कालो पुत्तना। तो इदी उत्तरा मंजा केरा पुत्तना। ठीक रई? पुना मेन्ता तरा नाम कालोत। ख़ाड़ गही संगी बक तेंगा। तो ख़ाड़ गही संगी बक एन्दरा मनो? एन्दरा मना ओंगी? तो ऑप्शन नू चिचका रई क ख़ल्ल, ख नू रई ख़ड़ख़ा, ग नू चिचका रई उखड़ी, घ नू रई खोसरा। तो खाड़ संगे संगे ने एका बक्क नाम कछनखरदत। एरा संगे बक आ बक मनी, एका कुँड़ुख़ नू मनी, अदिगी कोनो मतलब मल्ला, लेकिन पहें भी अदिन संगे संगे नखरनर। ओन्टन तेंगा गे नन्ना बक्कन हूँ संगे संगे कछनखरनर। अदिन मला हूँ कछनखरो, अन्नु हूँ आलर अख़ोर कालो, पहें ईद कत्था कमआ गे लिए जे हनी रई, एन्ने लेखा कछनखरनर। एकासे रई, किचरी डोड्डो, आलर तेलर, किचरी नेनर, किचरी कत्था मने ख़ना बअनर, किचरी डोड्डो, आलर कत्था मने, आलर तेलर बअनर। तो एन्ने लेखा जे संगे संगे जे ओन्टा बक संगे आर ओन्टा बक्कन बअनर, अदिन इदी संगी बक बअनर। तो ठीक रई, खाड़ गे एन्दरा मना कालो, खोसरा। ठीक रई, एरोत अन्ती? खाड़ गही संगी बक मनी खोसरा। कोड़े रई, लगे अन्ती, एरदत अन्ती। केतेर गही संगी बक एन्दरा मनी तेंगा। केतेर गही एन्दरा रई, संगी बक गही कत्था मंजा केरा। तो केतेर गही संगे संगे एन्दरा कत्था कछनखरना, केतेर गही कत्था मनी होले, तो ऑप्शन चिचका रई क चलकी, ख नू रई खर्रा, ग नू चिचका रई किर्रना, घ नू रई कुक। तो एन्दरा कत्था मनी, केतेर संगे कत्था मना होले एन्दरा मना, केतेर चलकी। चलकी रई का? एरा से कमेंट नू तेंगा। तो केतेर संगे एन्दरा रई? चलकी। तो केतेर संगे उत्तरा एन्दरा मनो कालो? केतेर गही संगी बक चलकी मनो कालो। ठीक रई? कोड़े अन्ती। तिम्बू आलस गही मुहटन धरर बेलस गुसन ने बरचका रहचर तेंगा। तो भाई खीरी जे रई, ई खीरी एका जुगुत रई, रोहतास ता कुँड़ुख़ बेलस। तो भाई, एन्देर मंजकी चा तो तिम्बू आलस गही मुहटन धरर की बेलस गुसन ने बरचका रहचर। तो इदी गही उत्तरा मनो कालो, यानी ऑप्शन चिचका रई, क लकड़ा, ख धर्मेस, ग डोमस, और घ रई तिलियस। तो तिम्बुस आलस गही मुहटन धरर की बेलस गुसन ने अंड़सकी चा। तो अंड़सकी रहचा ने धर्मेस अंड़सका रहचस। ठीक रई? लगे। आस एन्देर बआ लगियस कि बेलस गुसन अंड़सस तो बाचस कि एंगा गे दा मुहटन धरर बेलस गड़स गुसन अंड़सियस, दरा अत्तेम बआ लगियस, ख़ने दा बाचस के भाई, ख़ने बेलस बाचस के एन्दरा नीन बेद्ददय, अदिन इदिन निंगा चिचिकलोन। तो पहें आस नेचस जे बग्गे डिबा, आ बग्गे डिबा बेलस चिआ पोल्लस, ख़ने चिअना करने दिम, तंग्है हुरमी खुर्जी गुट्ठिन बीसस चिच्चस, तंगदासुन बीसस, तनखाइन हूँ बीसस चिच्चस, तंगन हूँ बीसस चिच्चस। ई खीरी रई रोहिदास ता कुँड़ुख़ बेलस, अजगुत ईद होचका रई। ठीक रई? कोड़े रई अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। अच्छा। तिम्बू आलस गही मुहटन धरर की बेलस गुसन ने बरचका रहचा, धर्मेस बरचका रहचस। ठीक रई? पच्चा परिया नू नीकिम खेआ लगियर होले बसना गही नलख ने नना लगियर। तो बसना कत्था रई, एकासे रई आलर खेअनर होले, होले आरिन माड़नर, मखले अदिन बसनर। तो बसना गही नलख ने ननी। तो एम चिचका रई ऑप्शन नू क बेलस, ख तिलियस, ग धर्मेस और घ डोमस। तो बसना गही नलख ने ननी, डोमस नना लगियस। ठीक रई? तो एन्दरा चिचका रई एरोत। तो चिचका रई, पच्चा परिया नू नीकिम खेआ लगियर होले बसना गही नलख ने नना लगियस, डोमस नना लगियस। ठीक रई? कोड़े रई अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। बेलस गही ख़ेद्दा नू पोचगो पुचकी रहचा, अदी गही मंदर खीरी नू एन्दरा तेंगका रई। तो ई यानी जे मेन्ता जे रई इद रई मंदर अख़ू उर्बनी। तो अइय्या नू ओन्टे बेलस रअदस, बेलस ख़ेद्दा नू पोचगो पुच्ची काली। तो अदी गही मंदर एन्दरा मनी, एन्दरा तेंगका रई, ये तेंगका रई, ऑप्शन चिचका रई मेन्ता नू, क ख़ाख़ा पीक, ग मन पादा, ग बिच्ची मंदर और घ पोखारी ख़ज्ज। बेलस गही ख़ेबदा नू पुचगो पुचकी रहचा, अदी गही मंदर ख़ीरी नू एन्दरा तिंगका रई। ऑप्शन क ख़ाख़ा पीक, ऑप्शन ख मन पादा, ऑप्शन ग बिच्ची मंदर, ऑप्शन घ पोखारी ख़ज्ज। एन्दरा रई एरोत। इदी गही उत्तरा रई ख़ाख़ा पीक। जे आली यानी चइल काली, ख़ेड़ो जे हुरमी तो कोहाँ ख़ेड़ो चइल काली जंगल नू, जंगल नू रई, ख़ने सने ख़ाख़ा गही कत्था मिनी, दरा दिम अदख़ी कि हाँ, कि बेलस गही यानी ख़ेबदा नू जो पुचगो पुचकी रई, अइय्या नू ख़ाख़ा गही पीकन सजना ती आद मुंजरो कालो। अरा कोड़े हन्नी आलस कोड़े मनोस कुस। इदी गही मंदर अख़ो उर्बनी गही टीप ती होचका रई ख़ीरी। ठीक रई? लगे अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। नेखा आंजका तिंगका लेखा मंदर अख़ो उर्बनिन एड़पा ती ओथरर चिच्चर तेंगा। तो ने बाचकी रहचा, ने आंजकी रहचा कि भाई मंदर अख़ो, हनी, जे मंदर अख़ो उर्बनी जे रई, जे आद एन्दरा कोहाँ ख़ेड़ो मनी, अदिन एड़पा ती ओथरा चिआ। एन्ने लेखा का बारी मनी, ने एन्ने लेखा भी बानर। ख़ने एन्ने लेखा कत्था मेना दरा दिम आलर, हनी मंदर अख़ो उर्बनी एड़पा ती पद्दा ती ओथरना चिरर। तो ऑप्शन क नू चिचका रई, बबनर, बमनर, अरा हनी, नेखा आंजका तिंगका लेखा मंदर अख़ो उर्बनिन एड़पा ती ओथरर चिच्चर तेंगा। ऑप्शन चिचका रई बबनस, ख नू रई तिलियस, ग नू रई बेलस, और घ नू रई पद्दियर। नेखा आंजका ती मनी, तो ई कत्था मनी, नेखा बबनस गही कत्था बाचका ती मनी एन्ने लेखा। ठीक रई? लगे अन्ती। बीरबलस अलखा लगियस, ख़ने एन्दरा मना लगिया। तेंगा अन्ती, तो बीरबलस अलखा लगियस ख़ने एन्दरा मना लगिया। ऑप्शन क नू चिचका रई चेंप, ख नू चिचका रई ऊखा, ग नू चिचका रई माखा, और घ नू चिचका रई पैरी। तो आस एका बारी बीरबलस अलखा लगियस, ई एका यानी ख़ीरी तरी, इद रई अड़ंग बड़ंग गड़बड़ना। ठीक रई, इदी गही यानी पेंचुस रअदस रेब ए ग्रिगनार्ड। ठीक रई, तो आस तेंगकादस एन्दरा रई, तो आस एन्दरा मना लगिया, बीरबलस अलखा लगियस, ख़ने एन्दरा मना लगिया, चेंप पुइया लगिया। ठीक रई, बीरबलस अलखा लगियस ख़ने एन्दरा मना लगिया, चेंप पुइया लगिया। ठीक रई, कोड़े रई अन्ती। लोदरर अरा असुरर उल्ला माखा कुट्ठिन धुकआ लगियर, ख़ने एन्देर मंजा केरा तेंगा। भाई, लोदरर तेरो भाई, लोदरर तेरो भाई असुरर, ई जे उल्ला माखा कुट्ठिन दगचका उइया लगियर, पन्ना गलवा लगियर, तो एन्ने नना ती एन्देर मंजा केरा। तो ऑप्शन नू इसन चिचका रई, क, कोयला मुंजरा केरा, ख, मेरख़ा नू मोजख़ा अरगिया केरा, ग, कुट्ठी नू सोना निंदिया केरा, घ, कुट्ठी मुखारो मंजा केरा। तो एन्देर लेखा मंजकी चा, भाई, दिन रात आर कोयला धुकोर उठी, आर पन्ना गलोर होले एन्देर मनो कालो, होले मोजख़ा उरखो, आर मोजख़ा एकसन काली, मोजख़ा एकसन काली, आद अरखी आनी काली मइय्याँ, तो मेरख़ा मइय्याँ चली काली, तो मेरख़ा नू अरगिया केरा। ठीक रई? तो खीरी ने एरके लोके बढ़िया से, लगे अन्ती। पुना मेन्ता तरा काल एरोत, इदी गही उत्तरा नाम एरोत। मेरख़ा नू मोजख़ा अरगिया केरा। ठीक रई? तो भाई, लोदरर असुरर उल्ला माखा कुट्ठिन धुकआ लगियर ख़ने मोजख़ा अरगिया केरा। एवंदा आलर आ डहरे नू काला लगियर, अवंदा आलर मला किर्रा लगियर। ठीक रई? अरा आर एका तरा काला लगियर। तेंगा अन्ती, ई जे कत्था रई, एवंदा आलर डहरे नू काला लगियर, अवंदा आलर मला केरा लगियर, आर एकतरा काला लगियर। डहरे नू एकासे आलर कानर अन्ने लेखा केरनर हूँ, तो भाई आ डहरे नू आलर काला दिम लगियर, तती केरा मल लगियर। एन्देरगे एन्ने लेखा मना लगिया भैया? तो ऑप्शन नू चिचका रई, डहरे बेड़ारा लगियर, बेड़ारा काला लगियर होते, ख़ने तती केरा पोल्ला लगियर। ऑप्शन ख, किरना गही डहरे मला रहचा, ठीक रई, तो हो सके काना गही डहरे रहचा, किरना गही डहरे मला रहचा। ग नू चिचका रई, आर नाद गही कूल नू कोरा लगियर। अन्नु ती जे भी आलर काला लगियर, आर एन्देर नना लगियर, नाद गही कूल नू कोरा काला लगियर। घ नू चिचका रई, आर नन्ना राजी अंड़सा काला लगियर। एन्ने लेखा मनी, परता में ते खतरा वाला नन्ना राजी अंड़सा केरा। हैं? तो एन्ने लेखा हूँ मना ओंगी। ठीक रई? तो एन्दरा रई उत्तरा, तो उत्तरा तो एन्ने लेखा मल्ला, उत्तरा तो रई कि भाई नाद गही भाई मुई रहचा, मुई रहचा, तो एन्ने डहरे तरा काला लगियर, तो एन्ने मनते मनते नाद गही कूल नू कोरा काला लगियर। ख़ने आलर तो केरा दिम ले, जो कूल नू कोरचर केरर होले एकासे केरर। ख़ने आ डहरे नू काला दिम लगियर आलर, केरा मला लगियर। एरो तो इदी गही उत्तरा रई। उत्तरा रई, आर नाद गही कूल नू कोरा लगियर। ठीक रई, पुना मेन्ता एरोत। सन 1931 अरा 1932 नू उन्नति समाज तरती ओन्टे खबर कागज आदिवासी उरखा लगिया। अदी गही पेंचुस ने रहचा तेंगा। खबर कागज मतलब मंजा केरा मैगजीन, पत्रिका, ठीक है? तो ओन्टा पत्रिका उरखा लगिया 1931 अरा 1932 नू आदिवासी करके। तो अदी गही पेंचुस ने रहचा तेंगा। तो ऑप्शन चिचका रई, अल्फोंस कुजूर, जोएल लकड़ा, राय साहेब बंदीराम उराँव, शरत चंद्र राय। तो ने टूड़ा लगिया, एन्ने हनी पेंचो लगिया, तो पेंचुस जे रहचस आस रहचस राय साहेब बंदीराम उराँव। ठीक रई? एरो तंती इदी गही उत्तरा रई। राय साहेब बंदीराम उराँव। ले कोड़े रई अन्ती अगुवारत नाम। कोरंजो गही संगी बक एन्दरा मनी तेंगा। संगी बक तेंगका रहचकन कत्था मना लगिया। तो ऑप्शन एन्दरा चिचका रई, करम, मदगी, कोहड़ा, झाड़। तो कोरंजो गे एन्दरा मनो कालो, कोरंजो संगे संगे एन्दरा कत्था नना, कोरंजो मदगी, तो इदी गही उत्तरा मनो कालो मदगी। तो मंजा केरा ईद मदगी। कोड़े रई अन्ती? पुना मेन्ता तरा कालोत ना। चाली गही बिड़दो बक एन्दरा मनी तेंगा। चाली गही हनी बिड़दो बक एन्दरा मनो। तो भाई ऑप्शन क नू चिचका रई मेसगा, ऑप्शन ख नू रई बली, ग नू रई परता, घ नू रई चोल्ला। तो भाई चाली तो मुन्धारे मनी, ख़ोख़ा तरा एन्दरा मनी चोल्ला। तो ईद मनो कालो चाली गही बिड़दो बक चोल्ला। एन्दरा रई एरा, तेंगा कमेंट नना भैया। तो इदी मनो कालो चाली गही बिड़दो बक एन्दरा मनो चोल्ला। ठीक रई, कोड़े रई अन्ती अगुवारत नाम और मुंजा बेड़ा नू अंड़सकत केरकदत। ई जे कोर लैंग्वेज रई, अइय्या नू 20 क्वेश्चन दिम मनी। ठीक रई, तो बग्गे मला नाम एन्ने लेखा दिम एरोत। तो मंजा केरा अक्कुन मुंजा बेड़ा नू अंड़सकत केरकदत, तो उर्मी तो मुंजा बेड़ा नू अक्कुन मेनोत, एरोत एकाद हनी मेन्ता रई, लगे अन्ती निमा मुदवारे रई। नेल बेंजा गही बिड़दो बक एन्दरा मनी तेंगा। तेंगा भैया रो, नेल बेंजा एकाद मंजा केरा? हैं? नेल बेंजा परसो बरना बो कि केरका बो? तो ऑप्शन नू चिचका रई एन्दरा, क नू रई नेला, ख नू रई इन्ना, ग नू रई चेरो, और घ नू रई होरभरे। ठीक रई? नेला, नेल बेंजा एकाद मंजा, बरना बो परसो। तो ईद मंजा केरा नेल बेंजा। तो इदी गही बिड़दो एन्दरा मनो कालो, केरका परसो तो होरभरे। ठीक रई? तो इन्ना मंजा केरा आज नेला मंजा के बरना आबो उल्ला कल, चेरो मंजा केरा केरका आबो। ठीक रई, ढेर लेकिन ती कोड़े नीम अख़दर ती बढ़िया से दव तैयारी उठी नना, और असरा नना, पुना पुना हनी मेन्ता का मुन्दरे नू अपलोड नन्ते रओन, असन नीम एरते कालके, इदी उतरा। तो नीम असरा उठी नन्ते रअके, तो बरते कालो, और ओन्टा कत्था रई कि ई जितना भी हनी मेन्ता रई, असन नीम हनी ऑनलाइन प्रैक्टिस नना ओंगदर। ईद ओन्टा हनी ऐप रई, रंपा एकेडमी, असन काला दर नीम ऑनलाइन नीम हनी फ्री टेस्ट हूँ चिआ ओंगदर। तो लेकिन ती एम सज्जकारो, होरमर दव लेखा लग्गा लग्गी रई, एकसन दव लग्गिया, मल दव लग्गिया, कमेंट नना, एन्दरा बेद्ददर, मला बेद्ददर, अदिन हूँ कमेंट नना, ठीक रई, एन्दरा एंगे गलती उठी मंजा केरकी रई, अदिन हूँ कमेंट नना, ठीक रई, लाइक नना, और एन्ने लेखा बाद रअदी, इन्ना ता जे टेस्ट सीरीज रई, इदिन मुंजा लक्कादन, और होरमारिन दव बाखदन। ती मुंजा लक्कादन।